म्यूजिक बाय अरबाज मोबाइल नंबर 62 81 67 26। पहुँचरिया दुखल देह दिमाग में बदल दिया उठल सखी रे सखी पहुँचरिया दुखल देह दिमाग में बदल दिया उठल। काम उल्टा सीधा बेवफा करेला, काम उल्टा सीधा बेवफा करेला। पता न कौन नशा करेला, जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब करे भतरा दशा करेला। मिक्स बाय अरबाज प्रेमी। पचिते सुता के चोली में हाथ लगा रे, चोली में हाथ लगा रे। उठवा से उठवा सटा रे, सारा बदन सिहरा रे। पलंग पचिते सुता के चोली में हाथ लगा रे। हमके सुता के सोझा करेला, हमके सुता के सोझा करेला। पता न कौन नशा करेला, जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब करे भतरा दशा करेला। मिक्स बाय अरबाज प्रेमी। राइटर कृष्णा बेदरदी, बलिराम उखाड़ देल सरदी। गजन से कटे मोरा जिंदगी, छापता नि जगह पहरदी, छापता नि जगह पहरदी। राइटर कृष्णा बेदरदी, बलिराम उखाड़ देल सरदी। गजन से कटे मोरा जिंदगी, छापता नि जगह पहरदी। हंगामा सूरज उल्लासा करेला, हंगामा सूरज उल्लासा करेला। पता न कौन नशा करेला, जब मिले भतरा दशा करेला। म्यूजिक बाय अरबाज नशा करेला, नशा करेला। जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब करे भतरा दशा करेला। सखी रे सखी पहुँचरिया दुखल देह दिमाग में बदल दिया उठल। मोबाइल नंबर 62 पहुँचरिया दुखल देह दिमाग में बदल दिया उठल। काम उल्टा सीधा बेवफा करेला, काम उल्टा सीधा बेवफा करेला। पता न कौन नशा करेला, जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब मिले भतरा दशा करेला। पता न कौन नशा करेला, नशा करेला। जब करे भतरा दशा करेला। म्यूजिक